मौसी मोर मौसी हे। मौसी हे। तोर डोकरी दाई मोर डोकरी दाई हे। डोकरी दाई। तोर डौकी मोर डौकी हे। एती आ तो रे, एती आ। का बोला था मैं तो कभी? इंसान सब ला सहि जाथे, लेकिन अपन बाई के बंटवारा बिल्कुल नहीं करथे। कैसे देख ले, बेइज्जत हो गे हों रे भैया। देख, सब के ठीक बात हे। कैसे जी? भाई, बाई के बंटवारा नहीं कर सके भाई। हाँ। सुनत हस? हाँ, हाँ। मोर बाई हे तोर कोन जानथस? कोन हे? दाई, मानबे तो महतारी के समान हे, तो बड़े भौजी हे। बड़े भौजी महतारी समान हे। तब जी। मानबे तो बड़े भौजी एकर महतारी समान हे। काकर भौजी हे? तोर भौजी मोर महतारी समान हे। हाँ, ऐसे बोले करते हैं। भाई, ओए। कतका सुख रहा है। अब ऐसे बटर मटर, चटर बटर, फालतू के बेफिजूल के बात ना बोला। हाँ, हाँ, हाँ। मजा नहीं आया। हाँ, हाँ। अरे यार, ये फेर गाँव का बड़ा लफर लफर का बातचीत करें, कोई मतलब नहीं। ये बताओ। तेकर ले बनथे तो एक काम करा। बेइज्जती हो जाही का? अरे बेइज्जती कथे रे दादा। हाँ, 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 उसने हो जाही, उसने हो जाही। तो चलो भाई। हाँ, कहाँ जाबो? कहाँ जाबो? यहाँ काय करे ला हन? हमन यहाँ का करे वाला हन सही में जी? हमन यहाँ मारपीट करे ला हन जी। चल एती आ। कैसे? हमन यहाँ मारपीट करे बर नहीं भैया। कैसे मोर भैया? ये दाई ददा के दर्शन करबो। अच्छा। अउ अपन से जो बनही मुखारविंद से सुनाबो, कलाकृति देखाबो। अच्छा, अच्छा। वही तहाँ हाँ, हाँ। हाथ जोड़ के माफी मांगबो गलती के, अउ हाँ, हाँ। जाबो भैया। सही बात है मोर भैया। तो सुनत हो? हाँ, मोर भैया। हाँ, तो मैं हम दाई अउ ददा के कोरा में खेले बर यार। खेले बर आए मोर भैया। तो कैसे खेलना है हमन ला? भक्ति स्वरूप खेलबो। मतलब भक्ति के रूप लेके खेलना। भक्ति के रूप लेके खेलबो। सही बात है मोर भैया। नाटक वाला के बकर बकर नहीं करन, काबर कुछ ज्ञान के बात, शास्त्र, गीता, वेद, पुराण के बात लेके चलबो। इसने कर दे, तू भी चप्पल दी। अच्छा। एक नहीं पावे। सही बात है। सीधा से पति जावे। ना। सुनत हस कका? हाँ, मोर भैया। भाई गणेश। हाँ, बोल। सबले पहले काम कर। हाँ। सावधान खड़े हो जान। सावधान। संसार में सावधान की इसलिए दोनों पैर ला एक जगह रखते हैं। अब दोनों हाथ ला जोड़ ले, ऐसे जोड़थे भाई। देख, चुप्पे चाप खड़े रहिबे। हाँ, मैं जैसे बोलत जाहूँ, मोर पाछू पाछू बोलत नहीं बोलो, भले देखूं भर में, हाँ। अउ नहीं जानबे ना तो चुप्पे चाप मन में स्मरण कर लेबे। अब रेडी है भाई? हाँ, अब तो रेडी हूँ, खा के खड़ा हो गया। हद पार कर देता यार। अरे मैं का कही? अरे नहीं जाना तो चुप्पे चाप सुन लेना भैया। शादी डाला इसको और कहाँ से कहा था? बाहर भी निकाल सका जाऊँ तो अंदर की जाता हूँ, मैं क्या करूँ दादा? चुप्पे चाप सुनत रहा। हाँ। एकदमे सूरा थोथना सन मत करत रहा। पूजा पाठ के बेरा कम से कम एक ध्यान लगा के सुने कर। ठीक से सुनना चाहिए, थोड़ा समझदारी होना चाहिए। मोला समझदारी होना चाहिए। जय माँ अम्बे, जय जगदम्बे। जय माँ अम्बे, जय जगदम्बे।